फेसबुक में नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालनिकालाय कालानिकालाय नीलाभ्यर्धाय मृत्युञ्जयाय मृत्युगीशाय दिगम्बराय सर्वेश्वराय देवादिदेव महादेवाय अम्बिकापतये नमः। सकलपरिवारस्य सकुटुम्बस्य सर्वारिष्टग्रहशान्त्यर्थं गृहे सुख शान्ति समृद्धि कामनाय सांब सदाशिव कपिलेश्वर महादेव प्रीत्यर्थं हरिद्रालेपनं नमक पाठं च करिष्ये। जजाग्रतो दूरमुदेति देवन्तदुसुतस्य तथैवेति दूरं ह्यमं ज्योतिघं ज्योतिरेकं अन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। लाइफ दिस है ओम अथात्मानज्ञो शिवात्मानज्ञो श्रीरुद्ररूपं ध्यायेत्। ओम शुद्धस्फटिकसङ्कासं त्रिनेत्रं पञ्चवक्त्रकं गंगाधरं दशभुजं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं शशाङ्काङ्कं भागयज्ञोपवीतिनं व्याघ्रचर्मोत्तरीयं च वरेण्यमभयप्रदं कमण्डलवक्षसूत्राणां धारिणं रूपधारिणौ ज्वलन्तं पिङ्गलजटाशिखामुद्योतधारिणौ वृषस्कन्दसमारूढम् उमादेहार्दधारिणौ अमृतेनाप्लुतं शान्तं दिव्यभोगसमन्वितं दिग्देवता सभायुक्तं सुरासुरनमस्कृतं नित्यं च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षरमव्ययम् सर्वव्यापीनमीशानं रुद्रं वै विश्वरूपिणौ एवं ध्यात्वा द्विजतं ततो यजनमारभेत। ॐ प्रजनने ब्रह्मा तिष्ठतो पादयोर्विष्णुस्तिष्ठतो हस्तयोर्हरिहरस्तिष्ठतो बाह्वोरिन्द्रस्तिष्ठतो जठरेऽग्निस्तिष्ठतो हृदये शिवस्तिष्ठतो कंठे वसवस्तिष्ठन्तु वक्त्रे सरस्वती तिष्ठतो नासिकयोर्वायुस्तिष्ठतो नयनयोश्चन्द्रादित्यौ तिष्ठेताम् कर्णयोरश्विनौ तिष्ठेताम् ललाटे रुद्रास्तिष्ठन्तो मूर्ध्न्यादित्यास्तिष्ठन्तो शिरसि महादेवस्तिष्ठतो शिखायां वामदेवस्तिष्ठतो पृष्ठे पिनाकी तिष्ठतो पुरतः शूरे तिष्ठतो पार्श्वयो शिवा शङ्करौ तिष्ठेताम् सर्वतो वायुस्तिष्ठतो ततो वह्निः सर्वतोऽग्निर्ज्वालामाला परिमितस्तिष्ठतो सर्वेष्वङ्गेषु सर्वा देवता यथा स्थानं तिष्ठन्तो मार्गो रक्षतो सर्वान् महाजनान् रक्षन्तो। ॐ अग्निर्मे वाचि श्रुता वाक्हृदये हृदयं महि अहममृते अमृतं ब्रह्माणि वायुर्मे प्राणे श्रुतः प्राणो हृदये हृदयं महि अहममृते अमृतं ब्रह्मणि। ॐ ब्रह्मणि सूर्यो मे चक्षुष्कृत
चक्षुर्हृदये हृदयं महि अहममृते अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनसि स्थितः मनोहृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि दिशो मे श्रोत्रे श्रुताः श्रोत्रज्ञो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आपो मे रेतसि श्रुता रेतो हृदये हृदयं महि अहममृते अमृतं ब्रह्मणि पृथिवी मे शरीरे श्रुता शरीरज्ञो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि ओषधि वनस्पतयो मे रोमसुश्रुताः रोमानि हृदये हृदयं महि अहममृते अमृतं ब्रह्मणि इन्द्रो मे बले श्रुतः बलज्ञो हृदये हृदयं महि अहममृते अमृतं ब्रह्मणि ओम पर्जन्यो मे मूर्ध्निष्कृतमूर्धा हृदये हृदयं महि अहममृते अमृतं ब्रह्मणि ईशानो मे मन्योषितं मन्यो हृदये हृदयं महि अहममृते अमृतं ब्रह्मणि आत्मनिष्ठितः आत्मा हृदये हृदयं महि अहममृते अमृतं ब्रह्मणि पुनर्मात्मा पुनरायुरागात् पुनः प्राणा पुनरागूतमागाद् वैश्वानरो रश्मिवा बृधान अन्तस्तिष्ठत्वममृतस्य गोपाः ओमस्य श्री रुद्राष्टाध्यायी प्रश्नमन्त्रस्य अघोर ऋषिः अनुष्टुप् संकर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्य परमपुरुषस्य एष रुद्रो देवता नमः शिवायेति बीजं शिवतरायति शक्ति महादेवायति कीलकं श्रीशाम्ब सदाशिवप्रसाद सिद्ध्यर्थे पाठे विनियोगः। ओम अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः। ओम दर्शपूर्णमासात्मने दर्शनेभ्यां नमः। ओम चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः। ओम निरूढ पशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः। ओम ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः। ओम सर्वकर्त्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ओम अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः। ओम दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा। ओम चातुर्मास्यात्मने शिखाय वसक। ओम निरूढ पशुबन्धात्मने कवचाय हुं। ओम ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वौखट। ओम सर्वकर्त्वात्मने अस्त्राय वट। ओम भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्ध। ओम ध्यानम् आपाताल नवः स्थलान्त भुवन ब्रह्मांड ब्रह्मांडम् अविस्फुरज्योतिः स्फटिकलिङ्गमौलि विलसत्पूर्णेन्दुवान्तामृतैः अस्तोकाप्लुतमेकमीश गणेशं रुद्रानुवाकं जपेत् ध्यायेद्यप्सितसिद्धये ध्रुववदम् विप्रो विषिञ्चेच्छिवं ब्रह्माण्डव्याप्तदेहात् असितहिमरुचा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाः कपर्दा कलिका शशिशकलाश्चण्डकोदण्डहस्ताः त्रिक्षा रुद्राक्षमालाः प्रकटितविवभाः शाम्भवा मूर्तिभेदाः रुद्राः श्रीरुद्रसुप्ता प्रकटितविवभा न प्रयच्छन्तु सौख्यम्। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनश्चन्मन्नोतिभिस्सेदसादनं। ओम श्री महागणाधिपतये नमः। ओम शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे
जन्ता च मे धृता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविश्च मे ज्ञात्रं च मे सुश्च मे प्रसुश्च मे श्रीरं च मे लयश्च महीतं च मे घृतं च मे यक्ष्मं च मे नामय च मे जीवाश्च मे दुर्गायुत्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुगं च मे शयनं च मे सुखा च मे सुधिनं च मे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। अथ शिवोपासना। ओम निधनपतये नमः। ओम निधनपदान्तिकाय नमः। ओम ऊर्ध्वाय नमः। ओम ऊर्ध्वलिंगाय नमः। ओम हिरण्याय नमः। ओम हिरण्यलिंगाय नमः। ओम सुवर्णाय नमः। ओम सुवर्णलिंगाय नमः। ओम दिव्याय नमः। ओम दिव्यलिंगाय नमः। ओम भवाय नमः। ओम भवलिंगाय नमः। ओम सर्वाय नमः। ओम सर्वलिंगाय नमः। ओम शिवाय नमः। ओम शिवलिंगाय नमः। ओम ज्वालाय नमः। ओम ज्वललिंगाय नमः। ओम आत्माय नमः। ओम आत्मलिंगाय नमः। ओम परमाय नमः। ओम परमलिंगाय नमः। ओम एतत्सोमस्य रुद्रस्य सर्वलिंगस्थं स्थापयति प्राणिमन्त्रं पवित्रं सद्यो जातं प्रपद्ये सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवे नाति भवे भवस्वमां भवोद्भवाय वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः नमो वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमो कालाय नमो करविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बल प्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनुन्मनाय। ओम अघोरेभ्यो थघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ईशान सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवों नमो हिरण्यवाहवेशेन। ओम हिरण्यवाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतयेऽम्बिका पतये उमापतये पशुपतये नमो नमः। कृतज्ञो सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः। सर्वो वै रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु पुरुषो वै रुद्रस्सन् महो नमो नमः। विश्वं भूतं भुवनं विचित्रं बहुधा तं जायमानं च यत् सर्वोच्चेश रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु कद्रुद्राय प्रचेतसे विनुष्टमाय तव्यसे वोचेमशा शन्तमग्नो हृदे सर्वोच्चे स रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु। ध्यानम् आपातालनभस्थलान्त भुवन ब्रह्माण्ड आविस्फुरज्योतिः स्फाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवां तामृतैः हस्तोकाप्लुतमेकमीशमनीशं रुद्रानुवाकं जपेन् ध्यायेद्दीप्सितसिद्धये द्रुतपदं विप्रो विशिञ्चेच्छिवम्। ब्रह्माण्डव्याप्तदेहा भसितहिमरुचा भासमान भुजङ्गैः कण्ठे कालाः कपर्दाकलितशशिसगलाश्चण्डकोदण्डहस्ता त्र्यक्षा रुद्राक्षमालाः प्रणत भयहराः शाम्भवा मूर्तिभेदाः रुद्रा श्री रुद्रसूक्त प्रकटित विभवा नः प्रयच्छन्तु सौख्यम्। ओम श्री रुद्र प्रश्नः नमकम्। अथ श्री रुद्र प्रश्नः। ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम।
ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा नस्सृण्वन्नोतिभिस्सेदसादनम् ओम नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्नभूतोत इषवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वर नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः यावतैषु शिवतमा शिवं बभूवते धरो शिवाशरव्या यातवय तव तया नो रुद्रमृडय याते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनवासं तमया गिरिशन्ताभिचाकशीः ध्यामिगो गिरिशन्तहस्ते बिभर्चस्तवे शिवां गिरित्रतां कुरुमाहि घोषे पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिसा आच्छावदामसि यथा न सर्वमिज्जगदयक्ष्मग्गुं सुमना असतो अद्य वोचदिति वक्ता प्रथमो देव्यो विखगहिश्च सर्वान् जम्भयो सर्वाश्च जातु धान्यो धराचिः असौ जस्ताम्रो अरुणौ तव भ्रो सुमङ्गल ये चेमा रुद्रावितो दिक्षुस्थिताः सहस्रशो भैषो गुम्भेडईमहे असोजो वसर्पति नीलग्रीवो विलोहितौ तैनं गोपा अतृष्णन्न तृषन्नुदाज उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथोजयस्य सत्पारो हन्तेभ्यो गणन्नमः प्रमुञ्चतन्वनस्त्वमुपयोराज्ञोर्जामजास्यते हस्त इकवापराता भगवो वप अवदत्य तनुष्टवग्नो सहस्राक्षसदे सुधे निसृयसल्यानामुखा शिवोऽन्नस्त्वमना भव विच्छन्दनोगवर्धिनो विशल्यो वानवामुतानेशन्न स जातैकवापुरश्च निषङ्गदिः आपुरश्च निषङ्गदिः निषङ्गदिः यातेः तिर्मुष्टमस्ते बभूव ते तनु तया विस्मदस्त्वम् अयक्ष्मया परिभुज नमस्ते अस्त्वायुधाय नाथाय धृष्णवे उभाभ्यां तते नमो बाहुभ्यां तव धन्वने परीतधन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वत अथो च ईगुदिस्तावरे अस्मन्निदेहितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय अम्बिकापतये नमो नमः नमो हिरण्यवाहवेशेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय द्विषीमते पथीनां पतये नमो नमः बभ्युषाय विभ्यादिने नानां पतये नमो नमो हरिकेशाय उपवीतिने पुष्टानां पतये नमो नमः भवस्य हिते जगतां पतये नमो नमः रुद्राय यतायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्या ओम सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमः रोहिताय स्तपते वृषाणां पतये नमो नमः मन्त्रिणे वाणिजाय क्षाणां पतये नमो नमः भुवन्ते वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चे घोखाय क्रन्दयते पथीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धातवे सुक्मानां पतये नमो नमः नमस्तहमानाय व्याधिनीनां पतये नमो नमः ककुवाय निखण्डिने सेनानां पतये नमो नमो निखण्डिने कुजमते तस्कराणां पतये नमो नमः तस्कराणां पतये नमो नमः तस्कराणां पतये नमो नमः वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमः निचेतमे परिचरायारण्यानां पतये नमो नमः सृगाय भोजिगाग्यो सद्भ्यो मुक्ष्णतां पतये नमो नमः सिमद्भ्यो नक्तञ्चरद्भ्यः प्रकृन्तानां पतये नमो नमः स्वस्मिघ्ने गिरिचराय पुरुषाणां पतये नमो नमः एकमत्यो धन्वायुभ्यश्च वो नमो नमः धनुमानेभ्यः प्रतिदिधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विस्तृजद्भ्यश्च वो नमो नमः चन्द्रश्च वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः
ओम स्वपद्भ्यो जागृच्छवो नमो नमः तिष्ठद्भ्यो धावद्भ्यो नमो नमः सभाभ्यः नमो नमः अस्मेभ्यस्पतिभ्यो नमो नमः समाभ्यादिभ्यो विनन्तिभ्यो नमो नमः अगराभ्यस्त्रिकोणभ्यो नमो नमः कृषेभ्यो कृषपतिभ्यो नमो नमः प्रादेभ्यो प्रादिभ्यो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमः विरूपेभ्यो विरूपेभ्यो नमो नमः महद्भ्यो महद्भ्यक्षल्लकेभ्यो नमो नमः रथिभ्यो रथेभ्यो नमो नमः नमो नमो रथेभ्यः रथपतिभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानीभ्यो नमो नमः क्षत्रियभ्यः संग्रहीभ्यो नमो नमः तक्षभ्यो रथकारेभ्यो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यो नमो नमः पुञ्जिष्ठेभ्यो निखादेभ्यो नमो नमः ईशुकृभ्यो धन्वायेभ्यो नमो नमः मृगयुभ्यो मृगायुभ्यश्वानिभ्यस्तवो नमो नमः श्वाभ्यस्पतिभ्यस्तवो नमो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च निघण्टाय च नमः कमर्दिने च मृतकेशाय च नमः सहस्राक्षाय च सतन्मने च नमो गिरिशाय च सुकृष्टाय च नमो विष्णवाय च मदे च नमो हर्षाय च वामनाय च नमो बृहते च परेक्षियसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आसमेचाधिराय च नमः शिव्याय च नमोर्भ्याय च वसन्याय च नमोस्त्रोतस्याय च दिव्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च प्रगल्भाय च नमः जन्याय च विज्ञाय च नमो स्वभ्याय च प्रतिसर्गाय च नमो ज्ञाव्याय च क्षेम्याय च नमो उर्वर्ज्याय च कल्याय च नमः शोभ्याय च वसन्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः वन्याय च कक्षाय च वन्याय च कक्षाय च नमः स्रवाय च प्रतिस्रवाय च नमः आशुषेणाय च सुरताय च नमः सूराय च विभिन्नते च नमो वर्मिणे च वर्धिने च नमो बिल्बिने च कवचिने च नमः श्रुताय च सुतसेनाय च नमो दिदुभ्याय च अरण्याय च नमो दृष्णवे च प्रवेशाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निखङ्गिने च कृतिमते नमस्तिक्ष्णे कवे च युधिने च नमः स्वायुधाय च सुतन्विने च नमः सुत्याय मध्याय च नमः काट्याय च निव्याय च नमः सुध्याय च सरस्याय च नमो नाध्याय च वैशन्ताय च नमः काट्याय च वाट्याय च नमो वाट्याय च नमो वरिष्याय च नमो वेद्याय च विद्युत्याय च नमो ईध्रियाय च तव्याय च नमो वात्याय च रेक्म्याय च नमो वास्तव्याय च नमो वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शंगाय च पुष्पदाय च नमो उग्राय च भीमाय च नमो अग्रेवदाय च दुरेवदाय च नमो हन्त्रे च नियसे च नमो वृक्षेभ्यो ऋकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे च मयोवाय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः स्थित्याय च बलियाय च नमः पार्याय च नमः प्रतरणाय च ज्योतिरणाय च नमः आकार्याय च लाघ्याय च नमः शक्त्याय च वेन्याय च नमः शिखत्याय च प्रवाह्याय च नमः हिरण्याय च बुद्ध्याय च नमः कीशीलाय च क्षयणाय च नमः कमलिने च पुरस्तये च नमो गोष्ठ्याय च कृत्याय च नमः स्तव्याय च गिह्याय च नमः काट्याय च परेष्ठाय च नमः हृदयाय च निवेक्ष्याय च नमः पार्गोसव्याय च रस्याय च नमः सुक्याय च हृत्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमः पूर्व्याय च सूर्याय च नमः पर्ण्याय च पर्णचद्याय च नमो पगुरमाणाय च विघ्नते च खिद्धते च प्रखिद्धते च नमो भागेभ्यो देवानां हृदयेभ्यो नमो प्रक्षिणते एषां पुरुषाणाम् एषां पशूनामाधेमा रोमोचन एषां किञ्चनामः या ते रुद्र शिवा तनु शिवा विश्वाः भेगजी शिवा ऋतस्य भेगजी तयानुमृडजीवसे इमा रुद्राय तवसे कपर्दिने क्षयधीराय प्रभरामहे श्याम तव रुद्र प्रणीतौ मानो महान्तमुतमानो पर्वजं मान क्षन्तमुतमान उचितं मानो पदिः पितरं मोदमातरं प्रियामा नस्तनवो रुद्रईशा मानसो केतनयमान आयुषिमानो गोषुमानो स्वे पुरीशामानो वीरं रुद्रमानिनो पदीरे अभिवन्ता सदमित्वा हवामहे आरात्ये गोघ्नोक्ता पुरुषग्ने क्षयद्विराय नमस्ते अस्तु रक्षा च नो अधिच देव पृज्यता च नः शर्म यच्च दुर्वराः श्रुते श्रुतं वर्तसदैः युवानं मृगन्न भीममुप हत्नो मुक्रं
मृगाचरित्रे रुद्रास्तवानो अन्यास्ते अस्मिन् बन्तु ॐ अस्मन्निव बन्तु सेनाः परेणो रुद्रस्य हेतिर्वणक्तु परित्वेगस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरामघवद्वस्तनुक्वमीढवस्तो कायतयायुः विष्टव शिवात्तम शिवोरस्तुमनाभ परमे वृक्ष आयुधनिदाय कृतं वसान आचार विनाकं विप्रदागै विकिरद्रविलोहित नमस्ते अस्तु भगवः याते सहस्रहेतयोन्यस्मन् युगवन्तिताः सहस्राणि सहस्रशो बाह्वोस्तव हेतया तासामि शरणो भगवः पराचिना भगाकृते सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिपुण्यम् तेषगं सहस्रयो जनेव धनवानि तन्वसे अस्मिन् महत्यर्कमिन्तरिचे भवानि नीलग्रीवाः श्रीगण्डाः सर्वदा क्षमाचराः नीलग्रीवाः शैतिकण्ठादिवाः रुद्रोपस्थिताः ये वृक्षे कुसुन्दरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखाः सागप्रतिना ये अन्ये कुविजयन्ति पात्रे कुविदोजनान् ये पथां परिरक्षय रक्षया ऐलवृदा यद्युधा ये तीर्थानि प्रददन्ति सकामन्तो निखण्डिराय ये तावन्तत भूयश्च दिशोरुद्रावितुस्तिरे देशगो सहस्रयो धनेव धन्वानि धन्वसि ये ॐ नमोऽस्तु रुद्रेभिः पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिवि ये कामन्नवातो वरे गविगवस्तेभ्यो दश प्राचीर्दशदक्षिणा दश प्रतिचेर्दशो देशर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमस्ते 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 जन्मिमोचरो भ्रजतवे कञ्चं मे तद्वः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमि वन्दना मृत्योर्मुक्षी यमामृतातो यो रुद्रो अग्नो यो अप्सुय औषधीषु यो रुद्रो विश्वाभुवनानि विश्वे तस्मै रुद्राय नमो अस्तु तमोऽष्टु हि यस्त्विषु सुधन्वायो विश्वस्य क्षेत्रदेशस्य यक्ष्वामहे सोमनसाय रुद्रं नमो भर्देवमसुरं धुवस्य अयं मे अस्तो भगवा ॐ अयं मे अस्तो भगवान् अयं मे भगवत्तर अयं मे विश्वदेशजो य शिवा विमर्शनः ये ॐ ये ते सहस्रमयितं भाषा प्रत्यायप्रत्यवेकान्यक्षस्य मानिका कर्म मया सर्वान् वयजामहे मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मिपाहि प्राणानां ग्रन्थिरसे रुद्रो मा विशान्तकत्तेनानेनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मिपाहि ॐ शान्ति शान्ति शान्तिः अथ चमक प्रश्न ॐ अग्ना विष्णो सजोषसे वृद्धन्तु वां गिरः गिराद्युमैर्वाजेभिरागतं भाजुष्टमे प्रसवष्टमे प्रयतिष्टमे प्रयतिष्टमे प्रसिद्धिष्टमे दीतिष्टमे चतुष्टमे स्वरष्टमे श्लोकष्टमे श्रावष्टमे श्रुतिष्टमे ज्योतिष्टमे ध्रुवष्टमे प्राणष्टमे पाणष्टमे व्याणष्टमे सुष्टमे चितैष्टमे चितंचम आदितंचमे वाक्चमे मनष्टमे चक्षुष्टमे श्रोत्रंचमे चक्षुष्टमे बलंचमे ओजस्टमे सहस्रम आयुष्टमे जराचम आत्मचमे तनुष्टमे सर्वचमे पर्वतमे गांचमे स्थिरचमे पौरुभूमिचमे शरीराणिचमे आयुष्टमे ये अभी चमे चमे हम लोग बोल रहे हैं ना, ये मुझे प्रदान करिए, ये मुझे प्रदान करिए, जो है ना ये संस्कृत वो है, तो प्रदान करिए बोल के बैठिए। ओम ज्येष्ठं च महाधिपत्यं च मनुष्यमे भामसमे मसमे मसमे जेमासमे महिमासमे वनिमासमे प्रतिमासमे वरिष्ठमासमे द्रागुयाचमे वृथंचमे वृद्धिष्टमे सत्यंचमे श्रद्धाचमे श्रद्धंचमे श्रद्धाचमे जगच्चमे धनंचमे वसश्चमे त्विगिश्चमे क्रीडाचमे मोदश्चमे जातंचमे जनिष्यमाणंचमे सुखंचमे सुकृतंचमे वित्तंचमे वित्तंचमे वेद्यंचमे भूतंचमे भविष्यच्चमे सुगंचमे सुपथंचमे रुद्धंचमे रुधिष्टमे क्लिप्तंचमे क्लिप्तिष्टमे मतिष्टमे सुमतिष्टमे संचमे मयश्चमे प्रियंचमे दुकामश्चमे कामश्चमे सोमनसश्चमे भद्रंचमे श्रेयश्चमे वसिष्ठमे यशश्चमे भगश्चमे द्रविणंचमे जन्ताचमे धर्ताचमे क्षेमश्चमे दीदिष्टमे विष्णुंचमे भाचमे संवृतमे ज्ञातंचमे सुष्टमे प्रसुष्टमे सीरंचमे लयश्चमे निरितंचमे हितंचमे मृतंचमे यक्ष्मंचमे नामयच्चमे जीवापिष्टमे दीर्घायुत्वंचमे नमित्रंचमे भयं नमित्रंचमे अभयंचमे
अभयं च मे सुरं च मे शयनं च मे सुखा च मे सुदिनं च मे उर्क च मे सुनिता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधुश्च मे शक्तिश्च मे सपितिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे चैत्रं च मे औद्भिद्यं च मे रजश्च मे यश्च मे वृष्टं च मे वृष्टिश्च मे विभुं च मे प्रभु च मे बहु च मे भूयश्च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे क्षीतं च मे भूयवाश्च मे अन्नं च मे चुच्च मे बृहश्च मे जवाश्च मे माकाश्च मे तीलाश्च मे मुद्गाष्टमे खलवाष्टमे गोधूमाष्टमे मसूराष्टमे प्रियंगाष्टमे नवष्टमे श्यामकाष्टमे निवाराष्टमे अस्माष्टमे मृतकाष्टमे गिरेष्टमे प्रमदाष्टमे शिखराष्टमे वनस्पतयष्टमे हिरण्यष्टमे यशष्टमे सीसंष्टमे त्रपुष्टमे श्यामंष्टमे लोहंष्टमे घृष्टमे आपष्टमे गुरुदष्टमे ओखदष्टमे कृष्णवज्राष्टमे कृष्णवज्राष्टमे ग्राम्यष्टमे पशवारण्यष्टमे जस्नेन कल्पन्ताम वित्तं च मे भूतं वित्तं च मे भोजनं च मे गोतिश्च मे वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे कृतिश्च मे अर्थश्च मे हेमश्च मे श्रेयश्च मे गतिश्च मे अग्निश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे सरस्वती च मे इन्द्रश्च मे पोखा च मे इन्द्रश्च मे बृहस्पति च मे इन्द्रश्च मे मित्रश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे दृष्टा च मे इन्द्रश्च मे धागा च मे इन्द्रश्च मे विष्णुश्च मे इन्द्रश्च मे स्पिनौ च मे इन्द्रश्च मे मरुतश्च मे इन्द्रश्च मे विश्वेश्च मे देवा इन्द्रश्च मे पृथ्वी च मे इन्द्रश्च मे अंतरिक्षं च मे इन्द्रश्च मे देवश्च मे इन्द्रश्च मे दिशश्च मे इन्द्रश्च मे मृदा च मे इन्द्रश्च मे प्रजापतिश्च मे इन्द्रश्च मे अगोषुश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे दिपतिश्च मे उपागोषुश्च मे अन्तर्यामश्च मे ऐन्द्रवायवश्च मे मैत्रा वरुणश्च मे अश्विनश्च मे प्रतिपस्तारश्च मे शुक्रश्च मे मन्दिश्च मे आग्रण्यश्च मे विश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे ऋतुग्रहाश्च मे तिग्राह्यश्च मे ऐन्द्राग्यश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वतीयश्च मे महेन्द्राश्च मे आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतीश्च मे पौर्णश्च मे पत्नीवतश्च मे आर्योजनश्च मे विद्वश्च मे बरेहिश्च मे वेदिश्च मे दिग्न्याश्च मे सुषश्च मे चमसाश्च मे ग्रावाणश्च मे स्वरवश्च मे उपरवाश्च मे दिगवनेश्च मे द्रोणकलशश्च मे वायुप्राणि मे पूतवृश्च मे आत्मनीयश्च मे अग्निघ्रञ्च मे अवृद्धानञ्च मे गृहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे असदाश्च मे वपुधाश्च मे स्वगाकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मे अर्कवश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दीतिश्च मे देवश्च मे शक्वरीरङ्गुलयो दिशश्च मे जस्नेन कल्पन्ताम् उर्क च मे साम च मे स्तोमश्च मे उर्क च मे साम च मे स्तोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मे ऋतं च मे व्रतं च मे होरात्रयो विष्टं च मे बभृतं च मे जस्नेन कल्पन्ताम् गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रैवत्स मे त्रैवी च मे त्रिवाक्ष मे त्रियोही च मे पंचावी च मे त्रिवत्साश्च मे त्रिवत्साश्च मे त्रिजवाक्ष मे त्रिचौही च मे पश्चवाक्ष मे पश्चौही च मोक्षा च मे वसा च मे रेखवश्च मे वेहश्च मे निर्वाश्च मे देहश्च मे आयुर्जस्नेन कल्पन्तां प्राणो जस्नेन कल्पन्तां जस्न्यो जस्नेन कल्पन्तां व्यानो जस्नेन कल्पन्तां चक्षुर्जस्नेन कल्पन्तां श्रोत्रं जस्नेन कल्पन्तां मनो जस्नेन कल्पन्तां वाक् जस्नेन कल्पन्तां जस्न्यो जस्नेन कल्पन्ताम् एकाच मे त्रिसहस्र मे पञ्चाच मे सप्ताच मे नवचम एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चादश च मे सप्तादश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतुस्रश्च मे अष्टादश मे द्वादश मे षोडश मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे वाजश्च प्रसवश्च बीजश्च क्रतुश्च सुवश्च मूर्धा च व्यस्नियश्चान्त्यायनश्चान्त्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च ईरादेवोर्मनोर्यज्ञनिर्बृहस्पतिर्खामदानि षड्गो शेखत् विश्वे देवाः शुक्तवाच पृथिवी मातर्मा माहि गोसे मधुर्मणिके मनिष्ये मधु जनिष्ये मधु वक्ष्यामि मधु वदिष्यामि मधुमतिं देवेभ्यो वाचमुदया सज्जो शुश्रूषेण्यां मनुष्येभ्यस्तम्मा देवा आवन्तु शोभाय पितरो मदन्तु। महादेवाय नमः त्र्यंबकाय नमः।